रणीपुर तालका कोटी जी कदीमी गोड जिसकानी बुनियादी सहूलत का महरूम गोठाना कंदे कब्रत न्यूज़ रिपोर्टर श्री जवार सिंह शाह के बुदाय त गुज़िरियल केतिरनि ई सालनि खां वठी असांखे निशानो बणायो पियो वञे ऐं असांजे बुनियादी हक़नि ते धाड़ा आया पिया वञनि हुननि वधीक चयो त असांजो इहो मुतालबो आहे त असांजे ॻोठ में तमामु बुनियादी मसइला हलु कया वञनि जॾहिं त सफ़ाई सुथराई ऐं ड्रेनेज जे निज़ाम खे बहितरु बणायो वञे उन्हनि वधीक चयो त असां अहिड़ा एतिजाज पहिरियों बि कया आहिनि ऐं हाणे बि एतिजाज कयूं था जॾहिं त हिन ॻोठ सां तालुक़ु रखंदड़ असांजा मोज़ीन वॾेरा पिणु बा असर आहिनि ऐं हू सदाई हिन ॻोठ जे लाइ बहितरीन सोचींदा आहिनि पर इतफ़ाक़ियो आहे त अञा बि उहे सहूलियतूं मुयसरु न आहिनि थी सघियूं जेके थियणु खपनि हुननि वधीक चयो त असां आवामी प्रेस क्लब कुंभ ऐं ॿियनि जे सीनियर कलमकारनि नाज़ सोलंगीअ समेत ॿियनि दोस्तनि खे बार बार इंटरव्यू ॾिना आहिनि जिन असांजो आवाज़ु उथारियो आहे पर पोइ बि अञा ताईं मसइला हलु न आहिनि थी सघिया हुननि चयो त असांखे पक आहे त आवामी प्रेस क्लब जे सदर नाज़ सोलंगी समेत ॿिया फर्शनाज़ कलमकार असांजो आवाज़ु आला अहिवाननि ताईं جو ऐं असांजो ख़ासि तौरु ही ड्रेनेज जो मसलो जेको रोडनि रो ते पाणी निकिरी अचे थो उहो ज़रूरु हलु थींदो उन्हनि वधीक चयो त असांजो एतिजाज करणु नोटिस वठी करे असां सां इंसाफ़ु कयो वञे रिपोटर सई से ज़वाहार हुसैन शाह इबरत न्यूज़ राणीपुर